कुंजड़ पी ले। कीड़ी घेर राखी सै, देखी इसमें। तो रात रै वारी नींद आई थी, कोन्या आँख खुली, फेर सोगी मैं दोबारा बड़ के। ये बरती है आज माँ, एक बै मंदिर में जा आवै है अर घर का माँ थोड़ा काम ना होता, डांगर ढोर का। ना बांधी है। हाय। चल ठीक है, तो मैं फिर करूँगी, हैं? यो फोन घरां भी हो जाएगा मेरी जाणे में तै। मन्नै तो इस बात का पहले ए बेरा था अक तू सीधी तेरी माँ की मेर लेवैगा, क्योंकि मैं तो तेरी किमे लागदी ए कोनी, दूसरे घर तै जो आ री हूँ, तेरी माँ नै तो जन्म दे राख्या तेरे तै। के हो गया? चल, मैं भी चलूंगी। तू कित जा बेटी? म्हारे घरां जा के आऊँ, मेरी माँ तै फेटण का जी कर रहा है। भुंडी लड़ाई करै भाभी, अर सारी अपणी माँ की मानै है। मन्नै तो जाणता ही कोन्या कि मैं उसकी बहू सूं। मन्नै तो पहले बेरा था अक ओ माँ का गुलाम सै। मैं ठीक कहूँ हूँ, इतनी मेरी बेटी पागल कोन्या, पढ़ी लिखी है। तेरी माँ कती हाथ धो के पाछै लाग रही, तू माँ के से काहे माँ के मेरी बेटी पै हाथ ठावै, अपणी माँ तै बात करवा। जाणू मैं जितनी तू सूधी छिपकली है, चाहे तो न्यारी कर दे मेरी बेटी नै, बसणा चाहती हो तो, अर ना तो मैं कोर्ट कचेहरियां के भी धक्के पुआ दूंगी तन्नै। हाँ तो लगवा, तू केस लगवा। 25,000 रुपये हर महीना आया करेंगे कुकरे बरतिये। अब गलत बात है सजन, बता। तोड़ होगा नहीं, जितना ब्याह में खर्चा लाग रहा है ना, एलिमनी के तौर पर कम से कम भी 60 लाख रुपये तो थारे पक्के हैं। लत्ते धो के न्यू सोचा काम खत्म हो गया, सारे लत्ते नीचे पड़े हैं। रीना, हे रीना। किसे काम नै ढंग सर भी कर लिया करो जिम्मेवारी तै। माँ। आ गए भाई? आ तो गए, वकील नै तो फिर कई ए बात बता दी। के बात बता दी? वकील तो भाई बातें बताया करै हैं। माँ, वो वकील नै तो उल्टी सीधी बात कहवाई है घणी ए, जो उननै गलती नहीं कर राखी, वे हाल में लाण की भी कही है। मेरे तो समझ में नहीं आ रहा, ठीक रहोगा गलत। के करेगी समझ कै नै? इसे कामां में झूठ फालतू अर सच्चाई कम चाल्या करै। ज्यादा भड़क ना ले, मैं जाणू मेरा काम जाणै। तो माँ, जुकर तू कहण लाग रही है ना, ले तो घर ना बसै इसका, न्यू तो और उजड़ जाएगा। जै उसनै बसाणा होगा ना बेटी, तो बात भी मानेगा अपनी। इब भी सोच ले माँ, घणे रुपये लाग जाएंगे, वकील नहीं छोड़्या करै। भाई, इसे कामां में रुपये लाग्या करै हैं। जब उसनै बसाणा होगा, तो हाथ जोड़ के ना कोडा कोडा होगा अर छोरी नै ले जाएगा। अर उन्नै ना बसाणा होगा, तो न्यू बेरा है, चार गुणा फालतू लेके छोड़ूंगी उन पै रुपये मैं। माँ, फिर मेरे ससुर नै तो इसा किमे ना करया, उसनै तो उसका भी लिखवा लिया, अक वो गलत नजर तै देखे था। बावली बेटी, मैं या ही तो समझाऊं हूँ तन्नै, जो वकील कहवै ना, वो माननी पड़ेगी तन्नै। माँ, मेरी बात सुन, देख, कोर्टां में जाए पाछै भी ना पंचायतां में फैसले होवै हैं, आपस में बैठ के ना बात कर ल्यो, दो आदमी उनके बैठ जाएंगे, दो अपने बैठ जाएंगे, हैं, इस तरीके तै समाधान काढ ल्यो ना माँ। सही कह माया। कहणा के चाहवै तू? अक मेरी बेटी कै मैं धक्के मारया जा अर मैं बुला जा अर फेर भेज दी उड़ै, हैं? न्यू थोड़ी कहूँ माँ, तू तो न्यू कह है कि मेरी तो हळवी हो जाएगी जब मैंने ना भाभी, सही कहवै हूँ तो माँ भी, पर मैं तो या बात गलत लागै, जो उननै नहीं करया, वो भी नाम क्यों लगवाण लाग रहे हैं? बेटी, लाणा पड़ेगा। अच्छा। मन्नै बता तो दी तेरे तै, अक एक झूठ की जगह 20 झूठ बोलणी पड़ेंगी। माँ, न्यू में केस दूणा उलझदा चला जागा, थाम फिर उल्टे हटोगे ना, फिर भी न्यू उल्टे हटा जागा। क्यों हटेंगे हम उल्टा? हम के उन तै पतला मूतां हां? वो चार कोस चालेंगे, हम आठ कोस चालेंगे उन तै आगे। वो न्यू सोचें बेटी आले हैं डर जाएंगे, न्यू दबाव बना रहे होंगे म्हारे पै। ठीक सै माँ, तन्नै तो ये बात आ रहा, जो तन्नै करणा कर ले, तेरी चलणी, हमने तो भाई रे, ठा कै ना ले राखी, जाम राखी है। न्यू कोन्या मरवाई जा अगल्यां के हाथां तै। देखे नी रुपया ना देखे, न्यू ना देख, देख बाहण कितनी दुखी कर राखी उननै। चाचा। कौन सा भाई? प्रदीप। हाँ भाई, बोल मुकेश। ओ भाई, संजय तै मिलना था यार। वो तो घर नै कोना, वो तो तन्नै चैम्बर में मिलेगा। चैम्बर में मिलेगा तो यार, नंबर दे, उससे बातचीत करवा यार, दिक्कत होगी। के काम है कैसा? के बताऊँ यार प्रदीप तन्नै, मेरे तो टेंशन वाली बात कर रखी है। आराम तै मेरे घर आली नै मैं छोड़ के आया था उसके घरां। अर उड़ै जाके उन्होंने केस कर दिया है यार, नरे झूठे आरोप लगा दिए, बोले इसका बाबू छेड़े है मन्नै, अब मेरा बाबू की गलत नज़र है उसके ऊपर, दहेज मांगे हैं। एक बात बताऊँ तन्नै, ये इसी पतकड़ी रांड हो हैं। आ जाओ ना, आ जा यार थोड़ा। जो ढूंढ का तमाशा बनाए रखे हैं। इननै तो इस तरह का समझिए, जो उठते बैठ जाए, इनका टांगणा बिगाड़े है। अर तेरे वा कमी पावेगी, तू धमकावे कोई नहीं। अर बिना धमकावड़ी भाई वा न्यूए घर घाल लेगी। धमकावड़ी के यार, धमकाने वाली तो किमे बात भी कोनी थी। वा न्यू कह, तेरी माँ के गेल कोनी रहूँ। इब एक मैं घर नै आदमी, इब माँ अर बाबू नै कड़ै छोड़ के जाऊंगा यार, न्यू बता। सब तै गलत बात सै, तम तीन भाई हो। अरे तम तीन भाई हो जुकर, अरे उन दो माँ बापां नै तम पाल दिए। री थारे पर तीन जणे आप वो माँ बाप कोनी पलदे, उनकै तम ठोकर मारोगे, थारे ये हालात देख के और माँ बाप अपनी औलाद पैदा करेंगे? कुण धक्का खागा भाई औलादां गेल, जब वो अपने बुढ़ापे में सहारा नहीं बनाई तो? तो फिर करां के? करना के है, संजय नै बहुत बढ़िया इलाज करवा देगा उसका। वा इसे झूठे इल्जाम लगावैगी, उत इसा फंसावैगा केस में, भाई साहब उसकी तो सात पीढ़ी याद रखेंगी। और तेरे पाँव पकड़ेगी वा तो, उसकी तलाक दे दे। तो तलाक आला समाधान करवा दो यार, मैंने देख लिया, बसाण आला सिस्टम तो सै कोनी उसका। पर होया है पड़्या तलाक तो, इब केस कर दिया ना, तो इब तू न्यू सोचै कि एक म्हारा घर हट के बस जाएगा, वो मन कोन्या रे भाई, बात थाने में जाली और थाने तै आगे कोर्ट में। तो इब न्यू बता ना, इसका किमे समाधान हो जाएगा के? मैंने बाबू के ऊपर यार बहुत भुंडे भुंडे आरोप लगाए हैं, राह घाट लिकड़ेगा किमे? भाई चिंता ना कर, सारी बातां के समाधान होंगे। अर उड़ै बैठे वकीलां नै बेरा, जज साहब नै बेरा है, अक ये आधा ज्यादा झूठ चालै है, माड़ा रोला हो जावै जिद्दे लुगाई बड़ जा कोर्ट में, म्हारे पे तो दहेज मांगा है। बता, आज तक 5 महीने पहलां कोना मांग्या, तेरे पे दहेज ही कुकर मांग लिया? तो वो संजय चैम्बर में पावैगा के? चैम्बर में पावैगा। ले, नंबर सेव कर दे भाई। अरे ले चढ़ा ले नी मेरे यार, मेरा इसा ए चलाणा आवै मन्नै। ये ले, कर लिए बात तू। अरे भाई, उसनै फीस फैस की भी कही है भाई रे। भाई, उड़ै जावै के ना, अर उसकी सारी बात बता दिए, अर फिर मेरे धोरै फोन कर लिए, मैं कह दूंगा उड़ै। हाँ, वो तो न्यू है, तेरे गेल तो फिर भी बोल चाल, उस तो भाई तै कदे मिल्या भी कोनी हूँ मैं। भाई, ऊँ तो ये किसे कोनी होंदे, मैं तो कहूँ साची बात, लेकिन फिर भी मेरी तो रखेगा। हाँ, तो फिर करवाइए बात ठीक सै ना। आहो। गाम में जिक्रा ना करिए प्रदीप बस भाई। मैं क्यां जिक्रा करूँ था भाई, इस तरह की बातां हूँ ढोल बाज जाया करें। के करेगी तू? वा बाहर लिकड़गी, तन्नै कुण रोटी दे था इब? तेरे पर तो बहुत घणी धारा है। अर इसमें तो लिख रख्या है, तेरा बाप भी तेरी बहू नै छेड़ै है। देख, या बात साची हो ना, तो मन्नै बता दिए। न्यू कह्या करैं, दाई तै पेट अर वकीलां तै बात लकोणी नहीं चाहिए। अगर इसी किमे बात होगी ना, तो समाधान हो जाएगा। झूठी बात लिख राखी है वकील साहब सारी की सारी। मेरा बाबू तो बहुत घणा शरीफ सै, अर उसतै घणी शरीफ मेरी माँ है। आगै आगै काम करदी हांडी जा है उसकै आगै, फिर भी उसनै देख ले, इन सारी बातां का बेरा उन्नै झूठ लिख राखी है। इब समाधान करवाओ इनका। तो ये सारे आरोप तेरे पर झूठे लगा रखे हैं, अर तेरी फैमिली आळां पर भी। कोई बात कोनी, अगर तमने गलत नहीं करया ना, तम अपनी जगह पर ठीक सो, तो घबराण की अर डरण की कोई जरूरत कोनी। तू कती जमा ओके जगह पर आया है। संजय नाम है मेरा, छोड़ूं कोन्या उननै। किसी बात कर दी मेरे यार, मन्नै डर है। वकील साहब, मन्नै किम्मे खींचाताणी कोनी करवाणी, ना उनकी मरोड़ कढ़वाणी। मैं तो न्यू कहूँ मेरा पैंडा छुटवा दो और तलाक दुवा दो। हाँ, तो कहण तो लाग रहा तेरे तै, तेरा तलाक भी करवा दूंगा और तेरा पैंडा भी छुटवा दूंगा। 2 रुपये करड़े तो लागेंगे, पर इस केस नै इतनी बारीकी तै लड़ूंगा, तू चिंता ना करे। रुपया की तो जी कोई बात कोन्या, बाकी जिसे इल्जाम इननै लगा रखे हैं मेरा बाबू के ऊपर, जै ये सच्चे हो गए तो मेरा बाबू तो जीते जी मर जाएगा। तू चिंता क्यों कर रहा है? हम किस चीज की दवाई हैं, मरण कोन्या दें। अर क्यों घबराण लाग रहा है? इन केसां का तो मैं माहिर हूँ अड़े का, ठीक है। अरे ये झूठे इल्जाम जो आपके पिताजी के ऊपर लगाए हैं ना, मानहानि का ऐसा केस बनेगा, अक लिकड़्या कोन जा। फीस का तन्नै बेरा ही होगा। नाम तो सुन रखा है जी मैंने आपका। बस तो फिर। ले, ये रुपये पूरे हैं। पूरे हैं ना? मैं तन्नै फेर कहूँ हूँ, अक चिंता ना करिए किसी भी प्रकार की। 14, 15, 17, 18। अरे, के रहा बेटा? कह्या करै ना माँ, उसतै भी घणी बेकार लुगाई लिकड़ी है या तो। इब तो किमे हो जा भाई माँ, मैं इसकै गेल्या नहीं रहूँगा एक तलाक तै। मुकेश, बेटा देख, म्हारी तो उम्र बीत ली, हमने के चाहिए है? दो टिकड़े बना लेंगे अर खा लेंगे। क्यों बात नै बधाण लाग रहा? अपना बसा ले ना बेटा घर, वा जुकर कहवै है नी, हो जा न्यारा। अरे तू म्हारे धोरै रहेगा जब भी म्हारा ए रहेगा, अर किते दूर रहेगा जब भी म्हारा ए रहेगा। न्यू तो सीलक सै मेरा बेटा सै अर सही तरियां बसा रहे। तो माँ, तो बाबू इब न्यू बताओ ना, माँ की सोच देख, अर एक उस लुगाई की सोच देख, कितना फर्क सै। तमने न्यू बेरा है के के इल्जाम लगाए हैं माँ। आराम तै उरे तै बिठाए, घर का बारणा आगे तार के आया था उसने, माँ तू चली जाइए उरे तै। भाई, सुलझेड़ा हो जाएगा बेटा, जो घर बस जाएगा। सारा लोग हंसाई आ जाएगी और फिर म्हारी कमी बतावैगा, गाम भी बता देगा और ये तो बतावैं ही बतावैं हैं। बताई अरे पड़ी। कल को देखेंगे, एक छोरा था रे, एक बहू थी, देख, घर कोनी बसाया। तो बाबू, सुलझेड़ा की तो कोई बात ए कोन्या, तमने न्यू भी बेरा है के के आरोप लगा राखे हैं। आरोप? आरोप के लावैगी? अक बेटे नै माँ दूर ना रहण देती, शक आवै है, न्यारा ना होण देती, और उधर के आरोप सैं रे? माँ, ये तो किमे बात कोन्या। वा तो न्यू कहै दहेज की डिमांड कर रहे हैं, हैं? मारपीट कर रहे हैं। मेरी सासू तो माणसां में बरती ए कोन्या, लेके नै लठ मेरे गेल लागी रहै, डांगरां की तरियां मारै है मन्नै। अर माँ ये भी छोड़, देखी जा ये भी, बाबू के ऊपर देख, नली रोटी देण गई थी अर हाथ पकड़ के बैठ गया। मेरे उस बुड्ढा तै तो मन्नै इज्जत का खतरा है। उड़ै कोनी जाया जा मेरे पै, जब उसने घर बसाणा तो न्यारा होके रहेगा। ये बात सै माँ। इब न्यू बता, इन बातां नै सुण के नै मैं न्यारा बैठ भी गया, तो मेरे बाबू की के इज्जत रहगी माँ? गाम राम तो सारा न्यू कहेगा, भाई बुड्ढा बेशरम था, बहू के ऊपर हाथ घाल्या करता। अरे, या कमी रह रही थी रे। हाँ, तो जिद्दे कहूँ भाई माँ, जो कर रहे हैं ना ठीक सै, वकील मन्नै बढ़िया मिल गया है। अपनी फीस मांगी उन्नै थोड़ी ज्यादा, पर मैं कर लूँगा सुलझेड़ा, कोई बात कोन्या। वो बोला, कोई बात कोन्या, टाइम लागेगा, पर सुलझा देंगे सिस्टम नै। या लुगाई तो कोनी बसाओ भाई। तो बसाण आली तो कोई बात तो उसका नजर भर के को देखदा ना, मतलब, अरे, बेटी बेटी कह के मेरा मुंह को सूखा ना। वा न्यारे होए पाछे भी ना बसावै, वा फेर इस पर ब्लेम लगावेगी किमे। हाँ, तो बता दे माँ, अपणा पर नहीं रहा जा इसके गेल भी एक तर लागते। ओ तेरी का। तार तूर टूट गया? तार ना टूट्या माँ, या तो मोटर जळ गई। सौ बै कह राखी है, इसमें पाणी घाल लिया करो, बिना पाणी के चलाओगे तो मोटर जळेगी। माँ। हाँ भाई। बंधवा दिया दाऊ जाप्ता। के हो गया? तलाक का केस गेर दिया अगल्यां नै। तलाक का? हाँ। तलाक का केस क्यां तै गेर दिया? माँ, तलाक तलूक लेण ताईं की बात ना पहुंचणी थी। बेटी, इसमें घबराण की के बात सै? हमने केस गेर राख्या तो अगले भी तो हाथ पां मारेंगे, वे के निचले बैठेंगे। फिर माँ, मन्नै तलाक तो ना लेणा। तो बेटी, जब तक तू तलाक नहीं देगी तो अगला के कर लेगा? मेरा ना माँ, मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रही। अर वे के जीत गए? ना जीते तो माँ, कोर्ट कचेड़ी आए धक्के दोगे, इबके रखा है दिन में कितने महीन्यां में निमड़ेगा वो। भाई, कोर्ट कचेड़ी के तो इसे काम है, साल भी लाग जाए। न्यू बता, तू इतना क्यां तै डर रहा है? एक बात बता माँ, खेत का काम करूंगा कि मैं उड़ै धक्के खांदा हांडूंगा? अर नून तो वकील नै बेरा कितने रुपये मांगे हैं। रुपये मांगे हैं, नरेश धोरै फोन कर दे, रुपयां का तोड़ा कोन्या म्हारे धोरै, अर लाणे पड़ेंगे रुपये तो। बिना रुपयां के है? बाहर लिकड़ जा तू, ऑटो आला भी ना बिठावै बिना रुपयां तो। तन्नै तो ये बात आ रहा माँ सारी हाण। अरे बाण सै, इसके गेल्यां तो खड़े होणा पड़ेगा। थाम नहीं खड़े होगे तो के और पड़ोसी खड़े होंगे इसके गेल्यां? तो माँ, गलत होण लाग रहा है यो, तू रोक ले इन सब नै। कोई बात कोनी, कोई छोटा बड़ा कोनी होता गलती मानने तै। अरे रेखा जब उड़ै जाणा चाहवै है तो किसे केस ये? किसके गेल्यां जाणा चाहवै है जी? वो रखदा ए नहीं, मानता ए नहीं मेरी बेटी की एक भी, तो उसके गेल जिंदगी पूरी क्यूकर करेगी या? फेर माँ, थाम भी तो गलत जिद्दी लगा रहे हो। अगल्यां का एक तो छोरा है, अर इस तै न्यारे होकर कड़ै जावेंगे वे? थारे तै सौ बै कह राखी है, अपणे काम तै काम राख्या करो, घणे सवाल जवाब ना करो मेरी बेटी के चक्कर में। हमनै भूंडी कोन्या लागती माँ या। अर यो है ना, हाथ अपणी छाती पर धर के देख एक बार। जा, देख राख्या जाए। आजा, ये ना मानो। वो डोबरे पड़े हैं तड़के के, वो तो थारे पै मांजे ना गए, मन्नै शिक्षा देण लागी हैं। वर्मा साहब, यू के करवा दिया? आओ, बलहारा साहब। ये मुकेश वाले केस में। अरे, इसका बाप तो शुद्ध आदमी है, यो कड़े की बीरबानी छेड़ै था। अरे, जको इसी इसी धारा लगवाणी के जरूरी थी, कोई छोटी मोटी लगवा दे है। मैं बताऊं, छोटी मोटी धारा लगवाए बात कोनी बणदी आजकल। अर वा छोरी तो इतनी स्याणी थी, वा मेरे ते पहले गाऊ बोलै थी, मन्नै तो इसा लागै था बड़े मोटे दो हरफ वा ही जाणै है। हरफ तो जाणै है, पर सरासरी गलती तो छोरी आळा की है, तन्नै बेरा तो है सारी बातां का। गलती थी ना, जिबे तो यो इतनी मोटी मोटी बात लगवाई है, नहीं तो कौन पूछै था इन बातां नै, बता। उन्नै न्यारा होणा था एक, न्यारा कोर्ट करवा दे रे। फिर तू बता, इब के करणा है? करणा कुछ कोनी, बढ़िया हिसाब किताब हो गया, बढ़िया फीस आएगी। इन्नै पढ़ण बैठा दे। मेरी बात सुन। हाँ। मैं बंधवाऊंगा खर्चा छोरी का। जिस टाइम पर खर्चा बंधवाऊं ना, उस टाइम पर ना बोल जो बलहारा साहब, ना तो मेरी हीणी हो जाएगी। अरे मेरे तो खर्चा बंधवाण का मन्नै देख वादा कर रखा है। ठीक सै, तेरे वादे नै मैं नहीं टूटण देता हूँ, पर यो बूढ़े वाला मैटर ही बना ठाइए, थोड़ा लंबा खेंचेगे। मेरे कोई दिक्कत नहीं, बूढ़ा का तो मैं जिकरा ए कोनी करूँ, बस एक बार छोरी का खर्चा बंध जाओ, मैं भी आगे फीस की कहण जोगा हो जाऊंगा उनने, समझो इस बात ने। और मेरे तो एक बात समझ में आवे है, इस केस में आप और मैं मिलके ऐसी सिचुएशन पैदा कर द्यां हाँ, इनका तोड़ हो जा तो बढ़िया है। अरे तोड़ इब कोनी कराणा, वकील की कुर्सी पे तो बैठ गया, पर बुद्धि तो कोनी आई। पर या मामला है। बलहारा साहब, मानूं आप तै जूनियर हूँ, बाकी दिमाग घणा है मेरे में। पैसा का मामला जिबे तोड़ करवाण की कहूँ हूँ। यो जिस घर का छोरा है ना, मन्ने वा तहकीकात कर ली सारी, बढ़िया जुगाड़ है। कम तै कम 60 लाख रुपया एलिमनी के भरांगे, और पीसे मैं मेरे थाह पै लूंगा। 60 का कम तै कम 25% तो लूंगा। ठीक सै, बाकी मन्ने तेरे तै कही है, बुढ़ी वाली बात ने। 5-4 साल तो ले चक्कर काटेंगे ये, 5-4 साल पाछे की बात सै ये तो। राम राम चाची। राम राम बेटा, राम राम। अरे मुकेश, एक बात पूछनी थी बेटा। हाँ चाची। बहू आ ली के? ना, कोनी आई चाची। क्यों भाई, के चाल रहा है इसका दिमाग में उसका? दिमाग में के चाल रहा है चाची, सारा परिवार एक सा हो रहा है ना, जद ही चलत्तर हो रहे हैं। इब उसके भाई ने, उसके भाभी ने उसतै अच्छी शिक्षा देनी चाहिए, पर वे तो सारे के सारे उसके साथ ही खड़े हैं। भाई, आजकल आच्छी कहणिया कुण रह रहा सै? आडी तो 1 मिनट में सिखा देंगे, सीधी कहणिया कोई ना सै। अरे तेरली माँ भी करे थी जिक्रा, न्यू कुछ केस कास कर दिया? केस कर राख्या, जिद्दे तो ये बात हो रही है चाची। बता फिर केस है भाई यो, केस करके के लेवेगी वा? घर क्यों ना बसा ले अपना, बता। वा घणी बड्डी हो रही है, वा न्यू सोचा केस करके ना अर न्यारे हो जावांगे। बता, न्यारे होण खातर उन्ने केस कर राखे। बावली, बता, एक बात की खातर बैठ के होया करे ये बात तो। अब कह दे भाई, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे न्यू को, बता। ए, वा तो बात सै ना चाची, दो भाई हो तो न्यारे भी हो जाए, मैं घर में रह गया एकला। ये तो बात सै। बोला, दो भांडे होंगे तो खुड़के भी गए, खुड़के क्यूकर, एकला किसका गेला फोड़ ले, बता। तड़के के कहेंगे लोग, अक सासू ने छोड़ के न्यारी बैठगी। भाई, अच्छी बात तो सै कोनी यार, और उसकी समझ सै देख। जे इतनी समझ हो तो इसे काम थोड़ी ना हो चाची। हाँ, तो एक बात कहूँ भाई मुकेश, कुणबे ने इकट्ठा कर ले, और कहंदा हो तो तेरे चाचा ने भेज दूंगी। न्यू बात ना बने बेटा। तो बात तो शर्म वाली है ना चाची, जद अगली की किमे समझ में ही नहीं आंदा। वा मेरे माँ बाबू की इज्जत नहीं करती, वा खामखां चाचा होर ने किमे बोल देगी, फिर मेरा दिमाग घूमेगा। अरे किमे ना बोले, पंचायत की तो शर्म करेगी, जाके तो देख लियो। चल ठीक है चाची, बता दूंगा मैं। हाँ, बात बनी तो, जरूरत पड़ी तो बुला लेंगे। हाँ ठीक सै बेटा, बता दिए। देखा नहीं, इतना सूधा छोरा सै, इसी इसी चंडाल है ज्यां सै। अरे भाई, हमने तो कदे ये कोर्ट कचहरी देखी ना थी। जिंदगी भर पहली बार, पहली बार कोर्ट में पां टेक्या सै भाई। मेरे पे तो चढ़्या जांता ना उतर्या जांता। तो एक काम कर माँ, 2 मिनट उरे रुक। एक बार मैं वकील से मिल के आऊँ। पूछां तो सही, कितने की तारीख तुरीख और लागेंगी। और ये के बात करण लाग रहे हैं? सरासर उल्टी सीधी बात है तो। नरी शाम 17 साल की कढ़ाई झूठ बोल रहे हैं। बैठ जा। भाई, मैं बैठ जाऊं 2 मिनट? बैठ जा, मतलब कहना, बैठ जा। हाँ, पहले ही दिक्कत है। एक बार मामा उस वकील मिल के आऊँ। पूछा भाई, भाई। तावला आइए बेटा। यो आया माँ। बैठ जा तू भी। के बैठ जा स्याणी, करड़ाई लागी भूंडी। बेटे की जिंदगी खराब होगी। जब तक क्या करा, बताऊं जो चौधरी। मेरे पाँ क्यों पकड़ा है? पाँ पकड़ो। चौधरी, तेरा हाथ जोड़, तेरे पाँ पकड़ूं। मेरे पाँ क्यों पकड़ो हो? बात छोड़ा। मेरे बेटे का घर बसा रहने दे। तन्ने कोनी बसण दिया तेरे बेटा का घर। उसने न्यारा रहना है ना, मैं साची न्यारा राख दूंगी। मेरे बेटे ने मत ना उजाड़ो, मुश्किल ते मेरे बेटे का ढूंढ। तू कह के चौधरी, न्यू ही मान जावांगे। न्यू होगा बेटी। थारा मतलब है कि मैं घर उजाड़ रही हूँ, घर तो तू कोनी बसण देंदी। मैं अपनी गलती मानू हूँ, म्हारे गेला न्यू ना करो। मेरा बहुत भोला बेटा है, हम भी छात्र कोन्या, म्हारे चक्कर ना कटाओ, मान जाओ ना। तेरा बेटा भोला, तू उसे का फायदा ठा रही है, तू थोड़ी स्याणी है, घर नहीं बसण देंदी अपने बेटे का। इब मैं एक तो लाख ते ही नहीं छोड़ूं थारे धोरै, रिंगा दूंगी, गुठलियां चला दूंगी, बेटी आली हूँ, ना सोचे तेरे ते पतला मूतूं हूँ। तू न्यारा होण की आड़ा आड़ा कह है, घरां जांदी ए पलट जाएगी। न्यारे करने होंदे ते घरां ए ना करदे, कोर्ट कचेरी क्यां ते देखने थे? कोनी पलटां बेटी। क्यां ते मुंह लागण लाग रही इनका? आजा वकील बुलाओ एक बार। बेटा मुकेश। तो ना। मुकेश। पछतावेगा एक दिन, देख लिए मुकेश। माँ, जाण दे इन्ने। ए बेटा, तेरा घर बस जाएगा, पकड़ ले उन्ने, न्यू कह माफी मांग ले, मैं सच्ची न्यारा कर दूंगी बेटा तन्ने। न्यारा क्यां तै कोनी होणा न्यारा, मन्ने तेरे गेल रहना है। अर घर बसण आली दिखे माँ तन्ने या? आजा। अरे क्यों दुखी हो रहा है तू? आजा बाबू। हम बूढ़े आदमी के बेरा कद मर जावांगे। मार करे भाई इनने तो। लो, दूध लेकर आयो। निवाए हैं। मैं न्यू कहूँ थी। हाँ। जो घर में यो चालण लाग रहा है ना, यो बहुत गलत हो रहा है। हैं? के करूँ फिर इब? के करूँ के? घर का बड्डा है तू, तू ही ना करेगा तो और कौन करेगा? अर एक बात बता, इब मुकेश ने भी तलाक का केस गेर दिया, हैं? तमने ये इसे भुंडे भुंडे इल्जाम लगाए हैं उनके घरक्यां पे, अक बाबू ने छेड़खानी कर दी, माँ ने हाथ ठा दिया, हैं? फलाणा धिकड़ा। चल मान गई मैं, 1% या छोरी उन केसां ने जीत भी गई, हैं? लेकिन जिंदगी तो फिर भी खराब सै इसकी। अगला दहेज का केस गेर रहा है, इसका मतलब जाणै है? वो मतलब फिर तलाक होगा। हाँ, तलाक होगा नहीं, इसका मतलब यो है कि अगला इब तेरी बेबे की गेल्यां रहना नहीं चाहता। चाहे क्यूकर ए फैसला कर लियो, अगला कती न्यू नहीं कहवै कि मैं इसने ले जाऊंगा और मैं घर बसाऊंगा। फिर एक बात बता, इब माँ की ना मानूं जब मेरे न्यू कहेगी, अक बाप तो था नहीं, बड्डा तू होदा, तू अपनी बेबे ने एकला छोड़ दे। जब तन्ने न्यू दिखण लाग रहा है कि जो चाल रहा है, इसतै समाधान सही कोनी लिकड़ै, यो गलत करण लाग रहा है, तू फिर भी गेले भाज रहा है कि माँ न्यू सोचेगी, बेबे न्यू सोचेगी, तो न्यू सोचै ना, या जे घरां बैठ गई ना, जेल भी काट आया, मुकेश जेल काट आया, उसका बाबू जेल काट आया, तो तेरी बेबे रे जिंदगी भर खातर चाहे तो घरां बैठा लियो ना, अर चाहे फिर किसे और के ब्याह दियो, दूजबर कहवाओगी। या तो है घरां बैठाण की चीज होया करेंगे, या तो ब्याहणी पड़ेगी अर दूजबर तो कहवावेगी। पर या तो ब्याह खातर नाटै है, या तो न्यू कह मन्ने तो मरोड़ काढणी है अगले की, मन्ने तो उसे की गेल्या न्यारा बैठणा है। न्यारा ही किसकी गेल्या बैठेगी जब अगला गेल्या ही नहीं रहना चाहता? के बात? आ जा अशोक भाई। अरे मैं तो आ गया। के बात, सारी बार मैं आऊँ के? कदे तू भी आ जाया करे। हैं? बहुत बुरा हाल कर रखा भाई। ते बुरा हाल करा, पर काम धंधा तन्ने छोड़ दिया। मेरे तो न्यू नहीं समझ में आ रहा, तू करे के गा? अर किमे सुलझेड़ा होया भी है उसमें? के सुलझेड़ा होगा भाई? कोई सुलझेड़ा नहीं हो रहा। तलाक अगली देण नहीं लाग रही। अरे तो फिर बात तो कर ल्यो ना, सीधा सीधा। क्यां खातर भाई, तड़कै केस चलेगा, यो लंबा खींचेगा, ठीक सै, तेरी तारीख पड़ेंगी उनकी, कदे तू कोनी जागा, कदे वा कोनी आवेगी। मैं तो न्यू कहूँ, पैसा धैले की बात करके ना, अरे एक बार ना करो रफा दफा। पीसे धैले आली बात तो करदे कोन्या अशोक भाई। न्यू कहे दहेज मांगे हैं सासू सुसरे, और उल्टे सीधे इल्जाम लगा राखे हैं। न्यू कहे जब तू न्यारा होके रहेगा ना, तो मैं रह लूंगी, अपने माँ बाबू ने छोड़ दे, इन तै अलग होके रहेगा तो मैं बसाऊंगी। अर तलाक देंदी कोन्या, ये कोई बात सै यार? अरे जा ना पागल, माँ बाप ने छोड़्या करें के? मैं न्यू कहूँ, इसी इसी बहू तो 70 आ जाएंगे, माँ बाप दोबारा नहीं मिलेंगे ये। मेन बात तो यह है अशोक भाई, उसके घर के भी उसका सपोर्ट कर रहे हैं यार। उसकी माँ है, उसकी माँ ए मिसे में बोल रहे है, उसके घर बसाण के लक्षण तो सही कोन्या भाई। उसके गेल कुकर रहूँ मैं, न्यू बता। भाई, बात आड़े ताईं आ रही है ना, तो मन्ने तो न्यू लागे है, यो बसै भी कोनी भाई। इब न्यू बता, कल भी सारा बखेड़ा हो रहा था, मैं तो देख घर कानी न्यू कोनी आया ना, मैं कहा उड़दी सी बात ना बड्डी हो जाया करे हैं। बखेड़ा कोनी भाई, आज गए थे कोर्ट में। हाँ। माँ ने यार हाथ जोड़े, पाँ पकड़न लागी उनके। उड़े कोर्ट के मांय गिड़गिड़ावे के बेटी घर बसा ले। आँख्यां में आँख घाल के ना, अर टुकर टुकर देखे गई भाई। अर परै हटावे मेरी माँ ने, परै नै हो ले, परै नै हो ले। इब न्यू बता, मेरा जी तो ऐसा कर रहा होगा, दे रैपटे, दे रैपटे मारूं मैं। वो उठै कोर्ट था मुकेश, अर मैं तो न्यू सोचूं हूँ, जा उस लुगाई ने, जै तेरा आ भी जा, भूंडली कहूँ हूँ, तो भी तेरा नहीं बसेगा। ठीक है, वा लुगाई कदे साथ चाल के तेरा घर बसा नहीं सकती, तेरा साथ निभा नहीं सकती वा, हैं? अरे माँ बाबू तेरे उसके के न्यारे न्यारे हो गए रे? ना, कर लेण दे अशोक, इब तो मन्ने भी सोच ले भाई, जाण दे ना, जितनी आगे तक जागे ना, जाण दे। हम तो भाई बर्बाद होए गए, देखी जाएगी जो होगा। अरे के होगा, काम छूट रहा है, देह का झोला हो गया, सारी बार तो इसे चिंता में पड़ा रहा है। टेंशन हो रही है यार, आज बोतल ल्यावांगे। या चीज अच्छी ना होती यार। ना, आज तो मन करना पड़ेगा अशोक। भाई देख, या सलाह ना देता मैं तने, न्यू कहा करें, बद तने बदनाम बुरा। चल, तने उड़ै छोड़ दूंगा जब मैं। खड़े हो। और मुकेश, तू ना वो काली मान रहा है, खड़े है, नट जा। भाई। हाँ माँ। इस कहाणी नै घणा लंबा ना खींचा। देख, मेरी बात सुण, तू उसनै लिया, बात का बवाल ना बणाओ मेरे बेटा, जिसी भी है अपणा घर बसा ले। म्हारी दिक्कत सै ना, अरे तेरे किमे हो गया तो हम तो भी मर जावांगे। माँ, के होगा मेरा? और के करवाओगी वा? जो इल्जाम लगाणे थे ना उसने, लगा लिए माँ। इस तै ऊपर किमे भी कोनी। अर मेरे तो आँख्यां में, मैं आँख बंद करूँ ना, जद भी वो सीन याद आवै है, तू उसकी माँ के पाँव पकड़े, कदे उसका नहीं माँ। तू इन बातां नै भूल, अर जै अपणे माँ बाप तै प्यार करे है ना, तो तेरी खुशी तै बाद हमनै कुछ कोनी बेटा। तेरा घर बस जाओ, वा तेरी गेला तो राजी है, म्हारी दिक्कत सै। माँ, तू बता, देख, तू खुद उसके पायां नै पकड़न लाग रही थी, उसने वा के हो गया? मैं छोटे बाप की होगी के? अरे जिसका फल लाग्या करे ना बेटे पेड्डे का, वो हमेशा झुक्या पाओगा तन्नै, और जिसमें अकड़ होगी ना, वो आंधी की गेला टूट जाएगा। तो माँ, उस पेड़ का आपां के करांगे? वो सिर्फ फूकण का काम आओगा। बेटा। और वो भाई माँ तन्नै देखी कोनी कितनी अकड़ थी, झुकी वा थोड़ी ही भी। तेरी माँ हाथ जोड़े खड़ी है, और मन्नै बेरा है, मेरा बेटा मेरी कही कदे कोनी मोड़ै। बस तू न्यून न्यून भी रहेगा ना किते, तो भी बेटा म्हारा ही रहेगा, कम से कम म्हारी छाती पर तो रहेगा। अरे उसने तेरी गेल्या ऊंच नीच करवा दी, और भाई तू जेल में गिरवा दिया, हम तो फिर भी मरांगे बेटा, म्हारे धोरै कोई चारा कोन्या। एकदम न्यू शांति तो बनी रहेगी, मेरे बेटे का घर बस रहा है, कोई बात ना, के लोंज थोड़ी हाँ, अक हाथ पै काम ना करते, म्हारे पै करया ना जागा, कोई बात ना बेटा, अपना घर बसा ले। सारी रिश्तेदारियां में, सारे आस पड़ोस में ये बात फैल ली माँ, इब मैं उसने उरे लेके बिठा दूंगा, के इज्जत रहोगी अपनी? आपां तो जीते जी न्यूए मर जावांगे माँ। कोई बात कोनी बेटा, अड़ोसियां पड़ोसियां की किसे की सुणन की कोई जरूरत कोनी। हमनै अपणे तै मतलब है, अपणे घर तै मतलब है, अपणे परिवार तै मतलब है। अर मैं तो है ना तेरी अच्छी माँ बनना चाहूँ। माँ, तू घणी अच्छी है, अर इस तै अच्छी ना बणै माँ। अच्छी का अर भलाई का जमाना कोनी रह रहा माँ। तन्नै सारी जिंदगी मेरी बहुत बात मानी है, बस तू यार। ना माँ, ये किसी बात मनवाण लाग रही है तू? ठीक है, नहीं मानता ना। इब एक बात मैं बताऊँ माँ, तेरी खुद की हालत देख, बीमार न्यू चालण लाग जाए तू, कौन तेरी रोटी बना के देगा, कौन तन्नै खुआवेगा माँ? हैं? मैं हूँ तेरा कितना काम करवा सकूँ माँ, मैं सारे कामां नै संभाल लूंगा, तू चिंता ना कर। ना, अक मैं कोनी मानूं, मैं देख लूंगी मेरी गेला के करना है। हाँ तो भाई माँ, इब तू खुद देख ले ना, वा तन्नै झुकाने की कोशिश करे थी ना, उसने खुद नै झुकना पड़ेगा भाई माँ। मैं गोली गाली खा जाऊंगी तो कोई दिक्कत नहीं। भाई माँ, ये आडी बात नहीं करया कर, मेरी बात सुन माँ, इस बात नै छोड़ दे माँ, मैं न्यू कहूँ, उसकै अक्कल लगानी जरूरी है एक बार, या अक्कल लगा लेने दे। या अक्कल लगेगी ना, इतने म्हारी अक्कल चली जाएगी बेटा। ना माँ, वे तन्नै डरावैं हैं अर तू डरण लाग रही है माँ। मैं साची डरूँ हूँ, मैं इज्जत तै डरूँ हूँ। मैं सोचूं मेरी इज्जत नहीं माँ, बनी। इज्जत तो अपनी जा ली, इब तलाक तै ज्यादा किमे कोनी हो सकता, अर ज्यादा तै ज्यादा तलाक होगा माँ, ठीक सै। आज इनकै अक्कल लाग रही है ना माँ, इसी कोई और देख लेंगे, अर नहीं देखांगे तो भाई माँ मैं हूँ थारे धोरै, अर पर ये काम ना करे माँ कि उसनै संभाल ले, ये कर ले, बहुत गिर ली वा। भगवान, बेटा तो मेरा राम दे दिया, पर बहू भी सीता दे दे है। जोड़ी तो बनाए रखै है कम से कम। अरे जिसकै औलाद एक हो, अरे एक बेटा हो, वा माँ क्यूकर जीवेगी इस बोझ नै लेकर नै? अक उसकी माँ की वजह तै उसका घर टूट गया। मैं ना जी पाऊंगी बेटा। सजन, तू गलत टेम पै आ गया। लेट होण लाग रहा, हमने कोर्ट में पेश होणा, गवाही होणी है दो केसां में। फिर कड़े गई रे म्हारी तो बात सुन लो जब एक बै। मैं थारी आके सुन लूंगा, मेरे तो इतना टेम कोन्या। तो म्हारे धोरे इतना टाइम कित है जी, कितने चक्कर काट लिए? कुछ भी चक्कर ना काटे हैं, थारी 15 तारीख लाग गई है। इब तो केस के बेरा कै साल चालेगा, अर इब तो बात सारी प्रूव करणी है, जो बुड्ढा खातर थामने लिखवाई थी कि इसका सुसरा इसके गेल छेड़छाड़ कर री है। तो फिर न्यू क्यूकर प्रूफ कर सकां हम, जब उनने म्हारी गेल्या किमे करया ही नहीं, उल्टी बात करण लाग रहे आप। तो सारा सब किमे वकील क्यूकर करेगा? सजन तै मन्ने समझाया था, 5-4 दिन तू इसने इसके सासरे भेज दे, बार त्योहार बहाने सिर जा सके है, उड़ै जाके वीडियो फोटो बना ल्यावैगी, बुड्ढा के रोटी राटी घाल दिया नी। न्यू थोड़ी हो रो साहब, वो क्यां नै राखे 5-4 दिन, 5-4 दिन राख लेंगे तो फिर समझौता ना हो जाएगा। सजन, मेरी बात सुन ठंडे दिमाग तै, कोर्ट प्रूफ पै चाल्या करे, अर प्रूफ तो हमने देणे पड़ेंगे, नहीं तो केस अपणा कमजोर होवे है। मैं न्यू नहीं कहंदा भी केस हार जावांगे, फिर भी माड़ा मोटा देख, केस पर फर्क तो पड़ेगा कि नहीं पड़ेगा, बता। वैसे भी मेन नाश की जड़ तो बुड्ढा ए है, न्यारा तो बुड्ढा बुड्ढी तै होणा था इसने। जिबे तो किमे आगे बात बणेगी। न्यू थोड़ी होया करे, ये तो जमा ए सरासरी गलत इल्जाम देख, है। देखो मेरी बात सुनो, अगर जो तलाक का केस होंदा ना, मैं पंचायत तड़का पै ही खत्म करवा देंदा। फिर इसका समाधान भी होगा किमे? बार बार एक बात ना दोहराओ, समाधान तो जो होणा मैंने बता दिया थारे ती। फीस दे जाओ थाम, लेट होण लाग रहा हूँ मैं, और बता दूंगा बाकी बात है ना, मैं फोन पर करूंगा तेरे गेल सजन, ठीक है? इस छोरी के तो जमा पल्ले कोनी पड़दी यार, तो आज न्यू चाहवै सब किमे आज हो जा, टेम लाग्या करे इन कामां में। हाँ, तो कितना टाइम और लागेगा? कितने दिन तो हो गए, न्यू थोड़ी होया करे। फीस हम बराबर देण लाग रहे आपकी। फीस देओ ना, कोई शान कोनी करदे। केस भी तो लड़ण लाग रहा हूँ थारा, बता, कोर्ट के चक्कर काटण लाग रहा। थाम बैठो, मैं चाह पुछवाऊँ, चाह पी के जाइयो, इतना जाइयो, ठीक सै ना? फिर इस प्रूफ का तो समाधान बता जान दे। फोन पर बताऊंगा। मैं तो कोर्ट कचेरियां के चक्कर काट काट के छक ली वहाँ कती, हैं। जब ती हम प्रूफ नहीं कर पावांगे, जब ती यो केस हम जीत नहीं सकते। और प्रूफ करूँ तो करूँ क्यूकर, क्योंकि उनने किमे कर ए नहीं राख्या। कोई बात ना बेटी, वकील खाण के होया करें और फालतू पीसे दे देंगे, वो आपां ने जितावेगा। एक बात बता माँ, तू तो इसा तरियां कह दे है, जाणू रूखे पाते सरोवर दे दिए। भाई, वो म्हारे धोरै चारा भी तो कोन्या। माँ, बस भतेरा हो गया, मैं चली जांगी माँ सासरे। सही कह माया। हाँ, और मैं केस ठा लूंगी, मैं कोनी चलाणा चाहती इब आगे केस। अगला ने इसी किमे गलती ना कर राखी, खामखा बात का बतंगड़ बना दिया तुमने तो रबड़ की ढाल। अरे रेखा, तू इब अपने आप चली जागी ना, अगले न्यू सोचेंगे अक सारी गलती इस्से की थी, हैं? और तेरी दो धेल्यां तै सस्ती हो जाएगी तू उड़ै जाकर ना। हाँ तो कोई बात ना माँ, इब कौन सी मैं महंगी रह रही हूँ, कितने एक चक्कर काटूं, सब इतनी भूंडी ढाल देखण लाग गे मेरे कानी, सासरे में, पीहर में, न्यू इज्जत रह ना रही इब कुछ भी। इब भी माँ तू इस तरह ही बात करे है, इब तो जा लेण दे ना। सही कहण लाग रहा माँ मेरा भाई, मेरे सासू ससुरे तो कोर्ट में भी तेरे पां पड़े थे, अक कोई बात कोनी, रफा दफा करो, और माफी भी मांगे थे। और माँ, कोई गलती कोना उनकी। तो तू बता बेटी, तू के चाहवै है? मैं तो जुकर तू कहवैगी न्यू ए कर दूंगी बेबे। माँ, मैं तो उनके पायां पड़ जाऊंगी और मैं तो अपना घर बसाऊंगी। भतेरा हो गया माँ, कोन धक्के खाए जाते। कुछ नहीं माँ, कोई छोटा बड्डा होंदा इन बातां में, ठीक है? माफी मांग ले, के हो जाएगा बता, किमे घट जाएगा? और वो भी मेरा ही घर है, मेरा ही पति है, मेरे माँ बाबू हैं वे। कोई बात ना, छोटी मोटी हो भी जाया करे घरां में, इसने बधाण ते के फायदा सै? माँ, तलाक हो गया ना, दूजबर में लगा, अर करा को डोड बालक होंगे, मन माने इसा का ब्याही जा, दुखी सुखी रखेगा को न्यारी। देख ले रेखा, जब तन्ने तलाक लेणा है तो चालण दे केस, मैं तो और किते गुट्ठा लाऊंगा। ना भाई, मैं कोनी तलाक लेणा चाहती, अर तलाक लेण के लायक वे हैं भी कोनी। मन्ने बताई तो, अच्छे इंसान हैं, और मेरे पति तो बहुत बढ़िया है, वो के गलत कहवै है? अपने माँ बाबू तै दूर होकर कित जावेगा? तो बेटी, मैं भी तेरी भलाई की मारी तेरे गेल्या गेल्या हांडू थी। अर जे तेरी इसमें राजी है, तो ले सजन फोन मिला कर मन्ने दे दे, ले मैं बात करूंगी भाई, मैं माफी मांग लूंगी, मैं के छोटे बाप की हो जाऊंगी, गलती मेरे तै हुई है। छोटी बात की बहुत बड्डी बना दी, या बात शुरू में सोच लो ना, तो ये नौबत ना हो। कोई बात ना भाई, हो जा करे गलती, मेरे पे भी होगी। ले। कोई बात ना बाबू। मुकेश। हाँ माँ। ले, तेरी सासू का फोन है। वो न्यू कहे कि रेखा आण ने तैयार है। हेलो। चलो ठीक सै माँ जी, बताऊंगा तमने। बताणा किमे कोना। वा बहू आण नै तैयार है। अर बेटा, जा ल्या। माँ, यो कोई मतलब हो रहा है? कितने दिन हो गए उड़ै कोर्ट के मां तू हाथ पां जोड़न लाग रही, पां पकड़न लाग रही, इन्नै कोई इज्जत बेइज्जती आली कोई बात ए कोन्या। भाई, किमे बात कोन्या, देख, वो भी भूल जाएंगे इस बात नै, आप भी भूल जावां। अरे, हैं? मेरी बात सुन, झुक्या तो कोई छोटे बाप का थोड़ी ना हो जा है। अर के बेरा, गलती किते ना किते म्हारी तै भी हो रही हो भाई। हाँ, ठीक सै, बात नै बधाया नहीं करते बेटा। के हो गया, मन्नै माफी मांग ली तो, अपणे बाळकां तै मांगी है, हैं? तो कदे गलती छोटे कर दे, कदे बड्डे कर दे, तो अपणा घर बसा ले। ये कितने दिन हो गए इसनै, ये कोर्ट कचहरी के चक्कर काटते नै। और या तो न्यू तो हम घर लुटाण लाग रहे हैं, न्यू तो वो भी लुटाते होंगे। हैं? दोनों बळते ये वकीलां का घर ठाडा भर जाएगा, नुकसान होया तो किसका? भाई, अपणा। वकील तो भाई पैसे खाण के सैं, जिस बळता मिलांगे ना, उस बळता झुरड़ेंगे और अपणा घर भरेंगे। अरे, ना तो बेटा, तू ड्यूटी पर जाण पांता। अर उसकी माँ नै एक बात और कही है, अक या साझा रहवेगी, न्यारी कोन्या होवै। हमनै के चाहिए है रे? मेरे दोनों बाळक सुथरी तरियां रह जाओ। म्हारा आगे के है? तम हो आगे फिर पाछे भी बेटा, मान जा। किसी माँ है तू? कदे मेरे आगे हाथ जोड़ै माँ, कदे उनके आगे हाथ जोड़ै है। सारी उम्र न्यू हाथ जोड़ के काढेगी के? कोई बात ना, अपणे बाळकां आगे हाथ जोड़ लिए तो के बात होगी रे? तो भाई माँ, बात सिर में रहने की कहे ना, तो जाके मैं ले आऊंगा, नहीं तो मन्नै सोच राखी थी, एक तलाक तो भाई मैं उसनै बड़न नहीं दूं रे मैं उरै। कोई बात ना, हम कहां ना, म्हारी तो मानेगा, म्हारी बात नै तू कदे भी ना टालता। कहणा तो माँ मैं भी मानू हूँ, ले आऊंगा उसनै। बाकी मन्नै तो सोच ली थी, जो तलाक भी हो गया ना, तो थारे ती दुखी कोनी पाण दूं रे माँ, संभाल ल्यूं रे मैं। कोई बात ना, भाई, कई बार लिया ना भाई इसनै। अपणे माँ बाप की खुशी खातर बाळक नै करणा चाहिए। तो म्हारी खुशी इस समय है कि म्हारी बहू म्हारे घर आ जा। अर तू तड़कै परसों पर बात ना टाल, तू चला जा, ले आ। ठीक सै, तो मैं भाई, उन्नै फोन कर दिया तो ठीक सै भाई। तो राम राम भाई, आप सब नै या एक छोटी सी वीडियो बणाई थी, एक छोटा सा यो मैसेज देण खातर कि देखो, इस तरियां के जो हालात हैं ना, ये अपणा लगभग आस पड़ोस में फैलदे जाण लाग रहे हैं। अर आखिरी में के हो, आखिर में उन्नै समझ में भी आ जाए है कि कौन सही है अर कौन गलत है। अर असल में तो उन्नै बेरा शुरुआत में भी हो है। तो क्यों ये तमाशे कर रहे हो, क्यों गाम राम नै दिखा रहे हो, क्यों अपणे खुद की बेइज्जती करवा रहे हो, अपणा परिवार की बेइज्जती करवा रहे हो? अर सब तै बड्डी तो पैसां की, घर उधाण की, अक न्यून तै भी लुट्टै हैं अर न्यून तै भी लुट्टै हैं, तो इसा काम ना करया करो। जो कुछ है अपणे बाळकां ए गेल्यां है, अर बाळकां नै भी न्यू सोचणा चाहिए, भाई माँ बाप हैं बुढ़ापे में कित जावेंगे, वो ए सहारा है म्हारे। तो भाई, तो भाई, यह बात हम समझाने की कोशिश कर रहे थे कि इस तरह के ड्रामे नै छोड़ के ना अपणा परिवार नै अच्छे तरीके से बसाओ, और ये कारनामे करके ना तमनै वापस आणा है ना, तो इससे बढ़िया मन्नै कोई बीच वाला सिस्टम नै खत्म करके ना, और सीधा ही अपणा परिवार नै बढ़िया तरियां बसाओ, वो घणा बढ़िया रहेगा। तो वीडियो किसी लागी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।